कि घर घर में शुरू नेतागिरी हो गईल बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गईल बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गईल बा। माल बाया था उहे बनी जाला नेता। आगे से लेता नहीं पीछे देता। आगे से लेता नहीं पीछे देता। लेके हिसाब दादागिरी हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। देखी हमारी देश से महात्मा गांधी जी, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, बिस्मिल, नेताजी सुभाष चंद्र बोस, ये लोग काहे चली गए लोग? काहे? ऐसे कि लोग खाइल लो ना है, खाना ना खाइल लो। अंग्रेजों से खैले रहे तो आज हमनी का आजाद नहीं भइल रहती के। तो ये लोग खाइल नहीं, अच्छा ऐसे चल गए लोग। अब जे खाई उहे जी खातिर खाइल बड़ा जरूरी बा। तो देखी वैसे भी हमारे नेताजी के लोग बदनाम करेला, कहेला पुल खा गई, स्कूल खा गई, वृद्धा पेंशन है तो हो। झूठे लोग बदनाम करेला। तो लोग झूठे बदनाम करेला, कहेला लोग कि वृद्धा विधवा पेंशन के जो है रहिया, बिना घर वाला के आवाज मिली कोहिया। काहे डिस्टर्ब करता लोग हमारी नेताजी के? वहाँ के जुझारू हैं, जुझल बानी, तो जे खाता के प्यार से खा ले देख चाहिए। और डिस्टर्ब करबो बार बार खाए वाला के न डिस्टर्ब कइल जाला आ न सुते वाला के मारल जाला। ये कुछ प्रथा चली आवेला, तो जे खाता के खाए दा। तो लोग परेशान बा कि वृद्धा विधवा पेंशन के जो है रहिया, बिना घर वाला के आवास मिली कोहिया। नाली वो रोड को सुमीरी हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। अब लोग परेशान बा। लोग कहता कि 5 किलो राशन से कुछ न बुझाता। साढ़ली लगाई रोज खेत हमर खाता। ये खातिर का नेताजी लाठी लेके तो खेत रखी है, तो हर काम हो आत्मनिर्भर बना। बिल्कुल रखावा अपन खेत में, नेताजी के कौन दोष बा? 5 किलो राशन से कुछ न बुझाता। साढ़ली लगाई रोज खेत हमर खाता। शादी के गीत पंजीरी हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। घर घर में शुरू नेतागिरी हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। चिमनी के दारू पूरा फ्री हो गई बा। बहुत सुंदर, बहुत सुंदर।